जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, फिर से एक नया व्लॉग में आप सबके स्वागत है। त संगवारी हो, आप मन मोर मइके व्लॉग देखे हो, जेमा आप मन ला बहुत सारा कुछ देखे बर मिलिस होही। त फाइनली घर जाए के दिन आ जाथे। जब कभी भी बेटी मइके जाथे त व्लॉग तो काफ़ी लेट से आप मन के बीच में पोस्ट कर पात हूँ, काबर के एडिटिंग ही नहीं कर पात रहूँ मैं संगवारी हो। त एक हरा मौसी लाए रहिस अपन घर से चना भाजी, जेला हमन तोड़त रहे हवन साग बनाए बर, काबर के मोला बहुत पसंद है, मोर पापा ला भी बहुत ज़्यादा पसंद है। अउ घर जाए बर मैं हो चुके हूँ तैयार। तैयार होए के संगे संग म मैं ह एकरा सरसों भाजी, जो कि मम्मी घर के बाड़ी म उगे रहिस हे, ओला मैं तोड़त रहे हवं घर लाए बर। अउ मम्मी बहुत सारा उखाड़ भी डर रहिस हवे, फिर भी मैं ह एकरा वीडियो करे हूँ ना अपन रेसिपी बर, त मैं कहेंव कि एकरा मैं थोड़ा से अउ जो है उखाड़ लेथंव ऐसे करके। त एकरा बस मैं वही काम करत रहूँ संगवारी हो। अउ संगे संग म मैं ह एकदम सबेरे सबेरे से ही काव्या के पापा गाड़ी भेज दे रहिस हवे, जेकर कारण हमन ला एकदम सबेरे ही जाए ल पड़िस। पर हाँ, हमर मन के प्लान अलग रहिस आज, काबर कि कहीं जाना रहिस हवे, न्यू ईयर रहिस, नया साल रहिस त। त एकरा देख सकथव आप मन ह, बढ़िया से मैं ह निकाल डरे हवं भाजी, अउ ओकर बाद बहुत सारा भाजी हो गे रहिस हवे। त बस संगवारी हो, ये सब चीज चलत रहिस हे सबेरे से, अउ नहा वहा के बढ़िया लगभग 8:30 होहे, अउ मैं रेडी हो चुके हवं एकरा, अउ लइका मन ला भी बढ़िया से मैं रेडी कर दे हवं नहा के। त ओमन ह भी जो है एंजॉय करत हे, अउ मम्मी मन बनात हवय अइरसा मोर घर लेगे बर, काबर कि अभी मोर बहन के घर गे रहेन ना गोद भराई में, त वहाँ अइरसा बने रहिस, वहाँ पर बनाए रहिस मतलब, तो खतम हो गे रहिस, त कथे कि तोर घर लेगे बर भी अइरसा बना देथन करके। त बस वही सब चीज चलत रहिस हवे। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, फाइनली आज घर जाए के दिन आ गए हे मइके से। त मैं हो चुके हूँ सबेरे सबेरे तैयार घर जाए बर। अउ सबसे पहले तो जम्मो संगवारी भाई बहिनी मन ला नवा बछर के बहुत बहुत शुभकामना, गाड़ा गाड़ा बधाई, काबर कि आज 1 तारीख। जी हाँ संगवारी हो, शादी के बाद ये पहली मोर नया साल मोर मइके में हे। अउ अभी मैं जात हूँ ससुराल, तैयार हो चुके हूँ, देख सकत हव आप मन ह। त चलो फिर चलथन। अभी मम्मी मन बनात हवे अइरसा मोर बर लेगे बर, अउ वो दिन वो बनाए रहेन, आप मन ला देखे बर मिलिस होही, त अभी वो बनात हे। त बस जोर वोर डरे, सब चीज पैक वैक हो गए हे, बैग वैग ह पूरा अव्यवस्थित हे, एती तेती पड़े हवे संगवारी हो सामान मन ह, काबर कि घर जाबे ते दिन अइसनेच होथे। त चलो फिर संगवारी हो, दिखात हूँ मैं आप मन ला बैक कैमरा से। त बस संगवारी हो, एकरा हमन ह निकलत हन, जो है घर जाए बर, अउ एकरा माँ ह पानी बोतल लाए बर गिस, जेला भुला गे रहेन। मोर बहिनी अपन कंप्यूटर क्लास जाने वाला है, त बस वही ला देखत रहिस हवे, टाइमिंग आज बदल गे हे त। त बस संगवारी हो, एकरा हमन निकल चुके हवन, ये देखव आप मन ह, अउ रास्ता के व्यू हरे, यहाँ बहुत सुंदर नजारा के ला देखते हुए हमन ह घर बस पहुँच जथन। अउ बहुत कुछ होइस संगवारी हो, जेकर वीडियो मैं तो कैप्चर कर ही नहीं पाएंव मइके में, काबर कि बहुत दिन बाद जाबे ना, त इसी बात बात में ही निकल जाथे। अउ बहुत कुछ ला मैं ह वीडियो करे के भी कोशिश करथंव, कभी कभी हो भी नहीं पाए। त बस ये देखव आप मन ह सुंदर सुंदर नजारा, जेला देखते हुए हमन ह थोड़ा ही देर में घर पहुँच जाबो। अउ हाँ, आप मन ला एक चीज अउ दिखाने वाला हूँ, का चीज वो आगे आप मन देखो। त संगवारी हो, आज ना पार्क जाने वाला रहेन हमन ह, गाड़ी वाड़ी सब बुक हो गे रहिस हे। त काव्या के पापा एकदम जो है जिद कर दिस कि नहीं, आज घर आना ही है, ऐसे करके। अउ गाड़ी भी भेज दिस सबेरे से, ड्राइवर जो है भेज दिस लगा के, तब का करबे, आए ल ही पड़ गे हमन ला। अउ ये पार्क गे रिहिस मोर बहिनी मन ह, जिहाँ के कुछ वीडियो क्लिप हरे, जेला आप मन बर मैं शेयर करत हूँ। त ओमन गे रिहिस हे, अतना नजदीक से मैं आज तक हिरन नहीं देखे हूँ, ओमन देखिस ना, एकदम मस्त लगिस संगवारी हो ये वीडियो ला देख के। लइका मन कहातिस कि काश मम्मी हम भी रुक पातेन, आ जाओ, हमन भी आज जा पातेन, ऐसे करके। त सच में बहुत बहुत प्यारा सीन रहिस हवे, अउ मोर बर तो अउ भी ज्यादा, काबर कि जब मैं एक बार गे रहूँ ना, त दूर से ही देखे रहूँ यहाँ मैं ह हिरन ला, अउ कुछ कुछ जीव जंतु रहिस तेला पास से नहीं देख पाए रहूँ, अतना नजदीक से तो बिल्कुल नहीं। त ये देखव आप मन ह, अउ ओकर बाद ये मंदिर हे पास के ही, जहाँ ओमन गे रहिस हवे, वो हे, त ओला भी जो है कैप्चर कर रहिस ओमन ह, अउ कह रहिस कि डालबे जरूर से, ऐसे करके। त बढ़िया संगवारी हो, घूम फिर गे, हम ही मन नहीं घूमे हन नवा साल में। आप मन ह कोन कोन जगह म घूमे हव अपन परिवार के संग म, दोस्त यार के संग म, बताहू जरूर से, ताकि मैं भी जान पाऊँ कि आप मन घूमे हो कि नहीं। का करबे, मोर पतिदेव ला नहीं पसंद है ना घूमना फिरना, त हमन कहीं नहीं जा पान, नया साल हो या कहीं भी हो। पर हाँ, लइका मन ला बहुत ज़्यादा मन रहिथे कि हमन जातेन ऐसे करके, पर वैसे हो नहीं पाए। त एकरा बस संगवारी हो, बढ़िया से मोर बहन मन घूमे हे, जेकर वीडियो ये देखव आप मन ह, आप मन ला देखे बर मिलत हवे। त हमन ह बस ओतका ही दिन तक रुकेन संगवारी हो, ज़्यादा दिन तो नहीं रुक पाएंव मैं ह, पर अब अतना दिन में ही लइका मन एकदम खुश रहिस, अउ रुके के ओकर मन के इच्छा रहिस हे, काबर कि घूमे फिरे के ओमन ला मिलथे ना, तो ओमन तो भाई एकदम खुशी हो जाथे। त बहुत सुंदर सुंदर यहाँ मंदिर हे, देख सकथव आप मन ह, अउ बहुत अच्छा सीन रहिस हे। ये जगह तो मैं नहीं गे हवं, अउ अब कभी भी मैं जाहूँ ना मैके, त कोशिश करहूँ कि मैं जा पाऊँ। ज़्यादा दूर नहीं हे, मोर मैके से बहुत ही पास में हे ये सब जो मंदिर हे, अउ जो वो आप मन ला दिखाऊँ हिरन वाले जगह हे। त बस संगवारी हो, ये देखव आप मन, कितना सुंदर नज़ारा हे अउ बहुत प्यारा लगत हे एकदम। गार्डन भी बने पार्क टाइप के लइका मन बर, जो कि नवा अभी बनत हे, जब बहुत कुछ हो चुके हे, बहुत कुछ बाकी हे, शायद आप मन ला देखे बर मिलत होही। अउ बहुत सुंदर आसपास के नज़ारा हे, एकदम हरियाली, पेड़ पौधा से जो है घिरे पड़े हवे, देख सकथव आप मन ह। अउ दिखे में भी काफ़ी ज़्यादा सुंदर हे। पहिली, बहुत पहिली यहाँ मैं आए रहेंव, जब ना यहाँ मंदिर वंदिर नहीं रहिस ज़्यादा सारा, तो थोड़ा ही रहिस मंदिर तब, अभी तो बहुत कुछ बन चुके हे। त हमन जब घर आएन ना, घर आए के बाद लइका मन एकदम जिद करे लग गे कि केक जो है कटिंग करबो अइसे करके। त का होइस हे, काव्या के पापा लइका मन ला लेके गिस हवे, केक वेक लेके आइस हवे। ओकर बाद ये ह लगभग 6:30-7 बजे के वीडियो हे। एमन ह जो है केक काटे बर कपड़ा वपड़ा पहिन के तैयार हो चुके हवे। अउ एकर झगड़ा घलोक होत रहिस हे कि मैं काटहूँ, मैं काटहूँ कहिके। आप मन ला तो पता है लइका मन के, है ना। त एकरा फाइनली केक कटिंग होवत हवे बढ़िया से संगवारी हो। अउ लइका मन के बहुत इच्छा रहिस हे, मैं घर में केक बनाए रहितेंव, पर आजेच मैं वहाँ से आहूँ ना मम्मी घर से, तब आवे वो दिन अच्छा नहीं लगे, त ओकर सेती केक बिल्कुल नहीं बनाए हूँ मैं ह, त लेके आइस हवे। अउ ये मन ह वहीं ही काटने वाला रहिस अपन नानी घर, ओकर मौसी शाम को लाने वाला रहिस हे, पर मैं जैसे कि आप मन ल बताएंव, हमन ल एकदम आए ल पड़ गे है ना, तेकर वजह से हरे। त बस आज घूमे फिरे, ओकर बाद फिर केक काटे के प्लान रहिस हमर मन के। त एकरा देख सकथव तीनों भाई बहिनी बढ़िया से, अउ चारों झने देखव, छोटा बाबू भी मिलके केक जो है काटही अउ शैतानी करने के चलत हे। अउ एमन कहात हवे केक काटे से पहले प्रार्थना करबो अइसे कहिके, नवा साल हे त अइसे करके। त चलो फिर प्रार्थना करही एमन संगवारी हो। अउ आप मन कोन ढंग से मनाए हो अपन अपन नवा साल ला, बताहू जरूर से। देरी से ही सही, पर मैं कहेंव कि अतना जब अच्छा से वीडियो बनाए हव अउ ये चीज ला यादगार रखे बर, त आप मन के बीच शेयर कर दव करके, माफ करहू आप मन कि वीडियो ला डाले बर मोला थोड़ा से देरी हो गे। बस संगवारी हो, नया साल में ऐसे हमला प्रार्थना करना चाहिए कि सब कुछ अच्छा हो, जितना हो सके हम अच्छा करे के कोशिश करन, अपन जो मेहनत करे के कोशिश करन, बाकी फल तो मिल ही जाथे मेहनत करबे त। वही सब चीज़ मैं लइका मन ला कहात रहूँ कि इतना अच्छा से मेहनत करेंगे करके बोलो कहिके, तब बोलत रहिस लइका मन बढ़िया से। अउ एकरा केक वेक बढ़िया काट देथे अउ सब कोई, फिर संगवारी मैं साथ साथ खाना भी बनात रहूँ, जेला शायद आप मन ला मैं नहीं दिखा पाऊँ। त कइसे लगिस आज के छोटे से व्लॉग ह, बताहू जरूर संगवारी हो। अगर पसंद आइस होही त वीडियो ला लाइक शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू, जो भी नवा आथे मोर यूट्यूब परिवार म। धन्यवाद यहाँ तक देखे बर।